लाल बटन पर क्लिक करके आप हमारा चैनल से जुड़ जाइए और भोजपुरी के हर खबर हर जानकारी से अपडेट रहम। बिना सर्च के लिए आपके स्क्रीन बॉक्स पे दिखाई रउआ लोग के स्वागत बा भोजपुरी के नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब। नमस्कार, प्रणाम, आदाब। आप सबके बीच में एक बार फिर से हाजिर बानी लेके भोजपुरी से रिलेटेड नया जानकारी और ताज़ा तरीन खबर आपके हम बतावल चाहते हैं। सुपरस्टार पवन सिंह जी के एक और लुक जौन बा वायरल हो चुकल बा, लोग बहुत ज़्यादा पसंद कर रहा बा और लाइक कमेंट खूब ज़्यादा कर रहा बा फेसबुक पे। फेसबुक के ऑफिशियल प्रोफाइल से पवन सिंह द्वारा एगो ई फोटो शेयर करी बा। लोग देख रहा बानी, एमे पवन सिंह फाइट करत नजर आ रहा बड़े भोजपुरी के यंगर विलेन कह लिया जाओ अयाज खान के साथ। जी भैया, आप लोग इनका के बहुत सारे फिल्मों में देख ले बानी, नेगेटिव रोल करे ले यानी विलेन के रोल करे ले इनका साथ फाइट कर रहा बड़े। और सीन जोन बाटे धड़कन फिल्म में के हटे जना में शिखा मिश्रा बाड़ी हीरोइन पवन सिंह के। और ये फिल्म के स्टोरी बाटे कि शिखा मिश्रा के पावे खातिर दोनों जना लड़ाई कर रहा बाड़ी। पवन सिंह के पसंद कर रहा बाड़ी शिखा मिश्रा जोने में कैरेक्टर बाटे, और उनकर एगो मामी बाड़ी सौतेली मामी, वो अयाज खान से चाहतारी कि इनकर शादी होगी। ये फिल्म के मैं स्टोरी भाई खुद हीरोइन द्वारा बतावल गई बा। आपके हम बतावल चाहता नहीं कि धड़कन फिल्म बहुत ही बढ़िया फुल इंटरटेनिंग मूवी बन रहा बा। आप सबके बीच में बहुत जल्द आवे वाला बा। अभी शूटिंग चल रहा बा, आशा करत नहीं बहुत जल्द ही आई आप हम सबके बीच में नज़दीकी सिनेमा घर में वायरल। ऐसे तो फोटो जौन बा पवन सिंह के लुक एकरा के लोग भोजपुरिया बाहुबली के नाम से लुक के लोग पुकार रहा बा। काहे कि बाहुबली जिसे एकदम बड़ बाल स्टाइल रहे, वैसे ही पवन सिंह के भी लुक जौन बा बाहुबली के तरह लाग रहा है। भोजपुरिया बाहुबली के नाम से फोटो जानल जाता। तो एगो और नया लुक वायरल भेल बा पवन सिंह के, वो फाइट करत हुए। थैंक यू, जय भोजपुरी। और लाल बटन पर क्लिक करके भोजपुरी के नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाएं। बिना सर्च के लिए हर अपडेट पाएँ। जय भोजपुरी।